एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। जम्मू कश्मीर प्रशासन नै आतंकवादी गुट हिजबुल मुजाहिदीन दे सरगना सैयद सलाउद्दीन दे द'ऊं पुत्तरें सनें कुल 11 जनें गी आतंकवादी गतिविधियें च मुलव्वस होने दे चलदे सरकारी नौकरियें शा बर्खास्त करी दित्ता ऐ। अनंतनाग आह्ले टाकरे दरान मारे गेदे त्रौनें आतंकवादियें दी पन्छान करी लैती गेई ऐ। उंदे चा इक हवलदार मंजूर बेग दी हत्या च शामल हा। जम्मू कश्मीर च कल कोविड दे 185 नमें मामले दर्ज कीते गे। केंद्री गृह सचिव होरें सैलानी थाह्रें पर कोविड लागै दे फैलाऽ पर तक्क रक्खने आस्तै पुट्टी जा'रदी गैहीं दी समीक्षा कीती। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी सरकार जम्मू ते श्रीनगर शैह्रें गी आलमी सतह दे बेहतरीन शैह्रें दे तौर उप्पर विकसित करने आस्तै सब्भनें संभावनाएं दा पता ला करदी ऐ। ते जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै पर लोड़चदे मरम्मती ते रक्ख-रखाऽ आह्ले कम्में दे चलदे अज्ज कुसै बी बक्खी दा गड्डियें गी आओजाई दी इजाजत नेईं दित्ती जाग। खबरें दी तफसील कोला पैह्ले एह् संदेस। राश्ट्र ने 18 ब'रें कोला मती बरेसू दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई औंदी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लगवाई लैन। साढ़े श्रोताएं गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, की जे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होऐ तां घर गै र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ-सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लगवाई लैओ। कोविड मतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 01123978046 ते 1075। खबरें दी तफसील कन्नै विकास शर्मा। राश्ट्र विरोधी गतिविधियें ते आतंकवादी गतिविधियें लेई रपेआ पैसा उपलब्ध करोआने सरबंधी गतिविधियें खलाफ बड्डी ते सख्त कार्रवाई करदे होई जम्मू कश्मीर प्रशासन ने आतंकवादी गुट हिजबुल मुजाहिदीन दे सरगना सैयद सलाहुद्दीन दे द'ऊं पुत्तरें ते नौ होर जनें गी सरकारी नौकरियें शा बर्खास्त करी दित्ता ऐ। हासल होई दी जानकारी मुजब, संवैधानिक प्रावधान दे मुजब मुल्खै दे हित गी दिखदे होई आतंकवादी सलाहुद्दीन दे पुत्तरें समेत कुल 11 सरकारी मुलाजमें गी उंदी सेवा शा बर्खास्त करी दित्ता गेआ ऐ। संविधान दी दफा 311/2/C तैह्त मामले दी जांच ते सफारशें सरबंधी कमेटी ने अपनी दूई ते चौथी मीटिंग च बिल तरतीब 3 ते 8 मुलाजमें गी नौकरी शा बर्खास्त करने दी सफारश कीती ही। हासल रिपोर्टें मुजब एह् मुलाजम बक्ख-बक्ख चाल्ली दियें राश्ट्र विरोधी गतिविधियें च मुलव्वस हे ते ओह् जां ते सरेआम जां पर्दे पिच्छे रेहियै आतंकवादियें दी मदद करा करदे हे ते बक्ख-बक्ख आतंकवादी गुटें दी विचारधारा गी अग्गें बधाने च लग्गे दे हे। हिजबुल मुजाहिदीन आतंकवादी गुट दे सरगना सैयद सलाहुद्दीन दे द'ऊं पुत्तरें गी सरकारी नौकरी शा बर्खास्त कीता गेआ ऐ। ओह्दे पुत्तर सैयद अहमद शकील ते शाहिद यूसुफ आतंकवादी गतिविधियें लेई रपेआ पैसा मुहैया करोआने सरबंधी कम्में च मुलव्वस हे। अनंतनाग जिले च सुरक्षाबलें आसेआ मारे गेदे त्र'ऊं आतंकवादियें चा इक दी पन्छान कल करी लैती गेई। पुलस सूत्तरें मुजब, इंदे च इक दी पन्छान लश्कर-ए-तैयबा दे आरिफ अहमद हजाम दे तौरा पर होई ही। एह् आतंकवादी 162 टैरीटोरियल आर्मी बटालियन दे 6 जून 2019 गी हवलदार मंजूर बेग दी हत्या च शामल हा, जेह्ड़ा छुट्टी पर गेदा हा। अनंतनाग जिले दे रानीपोरा कारगौम इलाके च त्र'ऊं आतंकवादियें बारै एजेंसियें थमां जानकारी पैह्ले गै थ्होई दी ही। लड़कीपुरा आधारित राश्ट्री राइफल्स ने जम्मू कश्मीर पुलस ते सीआरपीएफ कन्नै रलियै इलाके दी घेराबंदी कीती ते तपाशी अभियान रंभेआ। इस दौरान आतंकवादियें कन्नै टाकरा भखी पेआ। होर दूए मारे गेदे आतंकवादियें दी पन्छान हिजबुल मुजाहिदीन दे बासित गनी ते सोहेल अहमद भट्ट दे तौरा पर होई ऐ। मारे गेदे आतंकवादियें च द'ऊं अनंतनाग जिले दे ते त्रीया पुलवाम दा रौह्ने आह्ला ऐ। इंदे कश इक AK-47 ruffle ते द'ऊं पिस्तौलां ते होर दूआ युद्ध समग्री आह्ला समेआन बरामद कीता गेआ ऐ। गुज्जर बक्करवाल समुदाय दे बच्चें गी म्यारी शिक्षा उपलब्ध करोआने ते उंदा उज्जवल भविक्ख यकीनी बनाने दे मकसद कन्नै फौज पासेआ समुदाय दी गुजारशें उप्पर जम्मू खित्ते दे सन्नासर, नत्थाटाप ते पत्नीटाप इलाकें च त्रै गुज्जर बक्करवाल स्कूल शुरू कीते गे न। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, गुज्जरें बक्करवालें पासेआ मौसम च तब्दीली दौरान अपने डेरे इक थाह्रा दूई थाह्रा लेई जाने कारण उंदे बच्चें दी पढ़ाई दा बड़ा मता नुकसान हुंदा हा। एह्दे मद्देनजर इ'नें समुदाय दे प्रमुखें फौज कन्नै राबता करियै अपने बच्चें गितै शिक्षा यकीनी बनाने च फौज दी मदाद मंगी ही। कुल 85 बच्चें गी इ'नें स्कूलें च भर्थी कीता गेआ ऐ, जिंदे चा 36 कुड़ियां बी शामल न। एह् स्कूल अगले 3 म्हीने जां जिसले तक्कर इ'नें समुदाय दे डेरे अपनी थाह्र बदलियै कुतै होर नेईं चली जंदे, उसले तक्कर कम्म करदे रौह्ङन। इ'नें स्कूलें च कोविड मूजब लोड़चदा व्यवहार सख्ती कन्नै अपनाया जा करदा ऐ। खास गल्ल एह् ऐ जे एह् स्कूल खु'ल्लने करी गुज्जर बक्करवाल समुदाय दे गै त्रै अध्यापकें गी कम्म रोजगार दा मौका बी हासल होआ ऐ। गुज्जर बक्करवाल समुदाय ने फौज दी इस पैह्लकदमी दी सराह्ना करदे होई आखेआ ऐ जे एह्दे कन्नै फौज ते गुज्जर बक्करवाल समुदाय बश्कार रिश्ता होर बी पक्का होग। जम्मू कश्मीर प्रदेश च 108 दिनें दौरान एह् पैह्ला मौका ऐ जिसलै कुसै इक ध्याड़ी दौरान कोविड-19 दे 185 नमें मामले दर्ज कीते गे, जिसलै के पिछले 24 घैंटें दौरान इस लागै करी द'ऊं जनें दी मौत बी होई ऐ। जम्मू सूबे च कोविड-19 दे 74 नमें मामले, जिसलै के 111 मामले कश्मीर घाटी थमां सामनै आए न, जेह्दे करी कुल मामलें दी गिनतरी 3,18,469 होई गेई ऐ। इ'नें द'ऊं मौतें दे होने करी इस लागै करी प्रदेश च मरने आह्लें दी गिनतरी 4356 पुज्जी गेई ऐ। अजें तक्कर इस लागै थमां बल होने आह्ले मरीजें दी गिनतरी 3,10,985 ऐ। इसलै प्रदेश च कुल सरगर्म मामले 3128 न, जिंदे चा 1460 जम्मू च ते 1668 सरगर्म मामले कश्मीर थमां न। काले फंगस दा कोई बी मामला कल सामने नेईं आया ते प्रदेश च काले फंगस दे पुश्टी होने दे मामले दी कुल गिनतरी इसलै 31 गै बनी दी ऐ। भारत च कुल कोविड टीकाकरण कवरेज बधियै 37 करोड़ 57 लक्ख दा स्तर तक्कर बधी गेई ऐ। कल संझा हासल आरजी रिपोर्ट इच कुल आंकड़ा 37 करोड़ 57 लक्ख 10,173 दस्सेआ गेआ। केंद्री स्वास्थ्य मंत्रालय ने इक बयान च आखेआ ऐ जे 34 लक्ख थमां मते टीकें दी खुराक अज्ज दित्ती जाई चुकी ऐ। बल होने दी राश्ट्री शरह 97.2 फीसद बनी दी ऐ। पिछले 24 घैंटें च 45,000 थमां मते मरीज ठीक होए न। इसलै 2 करोड़ 99 लक्ख थमां मते लोक कोविड-19 लागै थमां ठीक होए न। पिछले 24 घैंटें च भारत च 42,000 थमां मते नमें मामले दर्ज कीते गे न। पिछले 24 घैंटें च कोविड-19 करी 1206 लोकें अपनी जान बी मुहाई ऐ, जेह्दे कन्नै मरने आह्लें दा आंकड़ा 4,07,145 पुज्जी गेआ ऐ। केंद्री गृह सचिव अजय कुमार भल्ला होरें कल प्हाड़ी केंद्र ते सैलसफा आह्ली थाह्रें उप्पर कोविड-19 दे फैलने गी रोकने लेई राज्य सरकारें आसेआ पुट्टी गेदी गैहीं बारै इक बैठक दी प्रधानता कीती। नमीं दिल्ली च बैठक दौरान गोवा, हिमाचल प्रदेश, केरल, महाराष्ट्र, राजस्थान, तमिलनाडु, उत्तराखंड ते पश्चिम बंगाल च कोविड-19 हालात दे पूरे पराते प्रबंधन ते टीकाकरण स्थिति बारै चर्चा कीती गेई। केंद्री गृह सचिव होरें सैलानी थाह्रें पर कोविड दे मूजब लोड़चदा व्यवहार नेईं अपनाने सरबंधी मीडिया रिपोर्टें पर चिंता जाहिर कीती। उ'नें जोर देइयै आखेआ जे कोविड-19 दी दूई लैह्र अजें खत्म नेईं होई दी ऐ ते राज्यें गी लोड़चदा ऐ जे ओह् सख्ती कन्नै नियमें दी पालमा यकीनी बनान। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दी सरकार लगातार कीती जा'रदी पैह्लकदमिएं दे राएं जम्मू ते श्रीनगर शैह्रें गी आलमी सतह दे बेहतरीन शैह्रें दे तौर उप्पर विकसित करने आस्तै सब्भनें संभावनाएं दा पता ला करदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें श्रीनगर स्मार्ट सिटी दे बक्ख-बक्ख प्रोजेक्टें दा इलैक्ट्रानिक तरीके कन्नै उद्घाटन करदे होई एह् गल्ल आखी। श्री सिन्हा होरें इस मौके श्रीनगर आह्ले रेजिडेंसी रोड इलाके च आधुनिक कार पार्किंग गी आम लोकें दे नमित्त लाया। लेफ्टिनेंट गवर्नर होरें माई श्रीनगर नांऽ दी इक मोबाइल ऐप बी शुरू करोआई, जेह्ड़ी मकामी बसनीकें ते सैलानियें दियें जरूरतें गी पूरा करने आस्तै बड़ी कारी दी साबत होग। इस ऐप च बक्ख-बक्ख मैह्कमें पासेआ उपलब्ध करोआई जा'रदियां ई-सेवां, सैलसफा सरबंधी जानकारियां ते इमरजेंसी हैल्पलाइन सेवां सब्भै उपलब्ध होङन। जम्मू कश्मीर कानूनी सेवाएं सरबंधी प्राधिकरण ते लद्दाख दे कानूनी सेवाएं सरबंधी प्राधिकरण पासेआ दौनें केंद्र शासत प्रदेशें च कल राश्ट्री लोक अदालत दा सरिस्ता कीता गेआ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, जम्मू कश्मीर हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश ते जम्मू कश्मीर कानूनी सेवाएं सरबंधी प्राधिकरण दे मुक्ख सरप्रस्त पंकज मित्थल होरें श्रीनगर आह्ले हाई कोर्ट च राश्ट्री लोक अदालत दा उद्घाटन कीता। इयां गै हाई कोर्ट दी कानूनी सेवाएं सरबंधी कमेटी दे चेयरमैन जस्टिस ताशी रम्पस्तन होरें जम्मू आह्ले हाई कोर्ट च एह्दा उद्घाटन कीता। ध्याड़े भरै दी इस राश्ट्री लोक अदालत च कुल 32,601 मामलें दी सुनवाई कीती गेई, जिंदे चा 24,778 मामलें दा नबेड़ा करी दित्ता गेआ। बक्ख-बक्ख किस्मै दे यावता ते फौजदारी आह्ले मुकद्दमें दी सुनवाई दौरान अदालतें पासेआ कुल 50 करोड़ 60 लक्ख 75,876 रपेऽ मुआवजे दे तौर उप्पर जारी कीते गे। प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी इस म्हीने दी 25 तरीक गी आकाशवाणी दे अपने मन की बात कार्यक्रम दे राएं देश-विदेश च रौह्ने आह्ले लोकें कन्नै विचार सांझे करङन। एह् इस माहवार रेडियो कार्यक्रम दी 79मीं किश्त होग। प्रधानमंत्री होरें लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् अपने विचार ते सुझाऽ उंदे कन्नै सांझे करन। लोक अपने विचार ते सुझाऽ नमो ऐप जां माई गॉव उप्पर बनाए गेदे विशेष ओपन फोरम उप्पर सांझे करी सकदे न। एह्दे अलावा लोक टोल फ्री नंबर 1800117800 उप्पर फोन करियै बी प्रधानमंत्री हुंदे लेई अपने संदेस हिंदी जां अंग्रेजी भाशा च रिकार्ड करोआई सकदे न। एह्दे लेई फोन लाइनां 22 जुलाई तगर खुल्ली दियां न। रिकार्ड कीते गेदे किश संदेसें गी इस कार्यक्रम च शामल कीता जाई सकदा ऐ। लोक 1922 नंबरै पर मिस काल करियै ते मगरा एसएमएस राएं दे थ्होए दे लिंक पर जाइयै बी प्रधानमंत्री होरें गी सिद्दे अपने सुझाऽ देई सकदे न। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै पर अज्ज कुसै बी बक्खी दा गड्डियें गी आओजाई दी इजाजत नेईं दित्ती जाग। रामबन दे डिप्टी कमिशनर होरें ट्वीट संदेसे राएं जानकारी दित्ती ऐ जे मगरकोट च प्हाड़ें परा पस्सियां ते कुप्पड़ पौने करी सिड़कै गी पुज्जे दे नुकसान ते इसी ठीक करने लेई कीते जा'रदे कम्में दे मद्देनजर अज्ज कुसै बी गड्डी गी जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै पर चलने दी इजाजत नेईं दित्ती जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।